अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आपका मेज़बान दानिश मुराद आज एक अहम स्टोरी के साथ आपकी खिदमत में हाज़िर हुआ है। चूँकि बलूचिस्तान एक कबायली सूबा है, यहाँ पर जो यहाँ की तारीख़ है, यहाँ के अदवार और यहाँ की जो सकाफ़त है, इसके हवाले से बहुत से जो लोग हैं उन्होंने लिखा है। उनकी लिखाई जो है वो आज हमें किताबों की शक्ल में मिलती है। जो किताबें हैं वो मुख्तलिफ़ मराहिल से गुज़र कर आज हमारे पास हमारे लाइब्रेरियों में हमारे जो कैफ़ेज़ हैं, हमारे मुख्तलिफ़ जगहों पर हमें जो है वो ये दस्तयाब है और वो पढ़कर हम अपनी तारीख़ से जो है वो रोशनास होते हैं। आज मिस सीमा अहदी हमारे साथ मौजूद है, जिन्होंने इस हवाले से बहुत सारी इनके पास मालूमात है, किताबों का इन्होंने जो है वो हम कह सकते हैं ख़ज़ाना इनके पास मौजूद है, जिन्होंने ओवरऑल सिचुएशन जो तारीख़ है, न सिर्फ़ बलूचिस्तान की बल्कि ओवरऑल पाकिस्तान और इससे रिलेटेड जो नॉवेल्स हैं वग़ैरह दूसरी चीज़ें हैं, तो वहाँ पर भी इनकी काफ़ी जो है वो इनको महारत हासिल है। मैडम बहुत शुक्रिया आपने हमें वक़्त दिया। सबसे पहले तो क्या कहेंगी बलूचिस्तान की जो तारीख़ है या इस सिलसिले में जो किताबें आपने पढ़ी हैं, ओवरऑल क्या लगा आपको? अस्सलाम वालेकुम दानिश, थैंक यू सो मच कि आपने मुझे जो है अपने यूट्यूब चैनल पे जो है वो इनवाइट किया। और मतलब मैं इस चीज़ को बहुत अच्छा समझती हूँ कि बलूचिस्तान के जो है ये जर्नलिस्ट अभी वो डिजिटल मीडिया की तरफ जो है आगे आ रहे हैं। अभी आप जैसे कि देख रहे हैं कि हमारा दुनिया जो है वो आहिस्ता आहिस्ता डिजिटल चीज़ों की तरफ जो है वो जा रही है। हमारे पास बहुत सारे सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स आ गए हैं, हमारे पास फ़ोन आ गए हैं। आप देखते हैं कि एक सर्वे के अकॉर्डिंग मैंने पढ़ा कि एक सर्वे के अकॉर्डिंग 93% ऑफ पॉपुलेशन ऑफ पाकिस्तान के पास जो है वो मोबाइल फ़ोन्स हैं, चाहे वो स्मार्ट फ़ोन्स हैं, चाहे फिर वो या वो पुराने मॉडल्स के जो नोकिया वाले फ़ोन्स होते थे वो फ़ोन्स। तो इसे आप अंदाज़ा लगा सकते हैं कि इंटरनेट और जो डिजिटल ज़माना है वो कितना प्रोग्रेस कर चुका है। पाकिस्तान में जो ओवरऑल सिचुएशन अगर आप देखें, पाकिस्तान के जो बाकी प्रोविंसेस हैं वो हमसे टेक्नोलॉजिकली भी आगे हैं, क्योंकि उनकी यूनिवर्सिटीज़ में ऐसे कोर्सेज जो है मुतारफ़ किए जाते हैं। स्टूडेंट्स को जो है शुरू से ही इस चीज़ों की तरफ जो है वो ज़्यादा तवज्जो दी जाती है। हमारे यहाँ बलूचिस्तान में लेकिन बलूचिस्तान में बदकिस्मती सिचुएशन बहुत डिफरेंट है। हमारे यहाँ जो है स्टूडेंट्स को इन चीज़ों से आशनाई नहीं दी जाती। सबसे पहले तो ये अभी कोविड का वक्त आया था। कोविड में जो है वो मतलब क्वेटा की एक बहुत बड़ी यूनिवर्सिटी है, पूरे बलूचिस्तान की बहुत बड़ी यूनिवर्सिटी है, वो जो है ऑनलाइन क्लासेस तक ठीक से कंडक्ट नहीं कर पा रही थी स्टूडेंट्स के लिए। इसी वजह से स्टूडेंट्स का काफ़ी टाइम जो है वो ज़ाया हुआ है। तो इस चीज़ को जो है बेटर करने की ज़रूरत है। एक तरीके से जो डिजिटल मीडिया है उस पे भी ज़ोर देना चाहिए, और बलूचिस्तान में जो है लिटरेसी रेट उसको भी ज़्यादा करना चाहिए। अगर हम बेशक स्कूल्स तक या जो हमारे दूर रसाई इलाके हैं, अगर उसमें जो है हम स्कूल्स की रसाई जो है वो मुमकिन नहीं बना सकते लोगों तक, तो कोशिश ये करनी चाहिए कि उनको जो ये किताबें वगैरह हैं, जो बुक रीडिंग का एक कल्चर है, उससे जो है मुतारिफ करवाना चाहिए, चाहे वो उनकी अपनी रीजनल लैंग्वेजेस में हो, चाहे उर्दू में हो या इंग्लिश में। एग्जैक्टली 93% आपके बकौल के एक सर्वे में आपने पढ़ा था। तो जो हम आजकल देखते हैं, चूँकि डिजिटल दौर है, डिजिटलाइजेशन हो चुकी है चीज़ों की, अखबारात भी हमें पीडीएफ की शक्ल में मिल जाते हैं, जो मुख्तलिफ किताबें हैं वो भी पीडीएफ की शक्ल में मिल जाती हैं। लेकिन उसके बावजूद जो कहा जाता है कि हमारे दस्तरस हमारे हाथ में मौजूद हैं, लेकिन जो कुतुब बीनी का रुझान है वो कम होता जा रहा है मेरे ख्याल में। क्या आप इस बात से इत्तेफाक करती हैं या करेंगी? बिल्कुल। अभी जैसे कि आप देख रहे हैं कि बलूचिस्तान में जो है मतलब ये मंज़र-ए-आम काफ़ी चेंज हो रहा है। यहाँ पे अभी लिटरेरी फेस्टिवल भी ईयरली होता है, हर साल होता है। लोग जो है बड़े-बड़े जर्नलिस्ट होते हैं, बड़े-बड़े जो है वो दानिश्वर होते हैं, वो उनको जो है बाहर से बुलाया जाता है और सेशंस करवाए जाते हैं। स्टूडेंट्स के लिए बहुत फ़ायदेमंद है। अभी मतलब मैं आपको सिर्फ़ एक छोटी-सी कम्युनिटी की मिसाल देना चाहूँगी। हज़ारा टाउन एक बहुत छोटी-सी कम्युनिटी है क्वेटा की, लेकिन आप वहाँ पे देख सकते हैं कि साल में तकरीबन 4-5 बार जो है कोई बड़े-बड़े बुक फेयर्स लगाए जाते हैं और लोगों की अपनी काविशें होती हैं। तो मेरे ख़्याल में ये काफ़ी अच्छी बात है। पहले ये था कि लोगों के पास इन चीज़ों तक रसाई ही नहीं थी, लेकिन अब जैसे-जैसे डिजिटल ज़माना आता जा रहा है, तो इन चीज़ों की जो है मतलब बुक रीडिंग की तरफ बलूचिस्तान में जो है वो रुझान बढ़ रहा है। बेशक लोग जो है ज़्यादा मोबाइल वग़ैरह इस्तेमाल करते हैं, इंटरनेट से काफ़ी उनका ताल्लुक रहता है, लेकिन बलूचिस्तान में जो है ये रुझान काफ़ी ज़्यादा हो गया है कि पब्लिक लाइब्रेरीज़ जो है खोली जा रही हैं, चाहे वो हुकूमत की तरफ से या लोगों की अपनी कोशिशें हैं। आपके ख़्याल में कि बलूचिस्तान में पब्लिक लाइब्रेरीज़ या लिटरेरी फेस्टिवल्स वो गुज़िश्ता अदवार से ज़्यादा जो है वो अब हो चुके हैं, और जो लोग हैं, जो जी, जी, पब्लिक है बिल्कुल। वो भी इनकी तरफ ज़्यादा माइल हो रही है। बिल्कुल एग्ज़ैक्टली हमने देखा कि तुर्बत में जो एक कैमल लाइब्रेरी थी वो आपने भी देखी होगी। बिल्कुल, जो शहर हाँ। के
مختلف علاقوں سے گزرتی ہوئی جاتی ہے، بچوں کو کتابیں فراہم کرتی ہے. بالکل یہ اس بات سے ہم بھی اتفاق کریں گے. تو اب آپ کے خیال میں بلوچستان میں مزید کیا ایسے اقدامات کیے جائے جس سے یہ جو کتب بینی کا رجحان ہے اس کو مزید فروغ ملے؟ دانش، اگر آپ باہر کے ممالک میں جو ہے تو وہاں پہ چھوٹے چھوٹے کیفیز جو ہے وہ مطلب کیفے اونرز جو ہوتے ہیں وہ وہاں پہ بکس رکھتے ہیں، یا بک ریڈنگ کا جو ہے وہاں پہ بہت زیادہ ایک طریقے کا ٹرینڈ ہے. تو میرے خیال میں یہاں پہ یہ چیز بہت زیادہ ضروری ہے کہ تفریح کے ساتھ جو ہے وہ تعلیم کو مکس کرنا چاہیے. ایک طریقے سے یہ ہے کہ ایک نیا مائنڈ سیٹ جو ہے وہ لوگوں کو ایک نیا پرسپیکٹیو جو ہے وہ دکھانا چاہیے، کیونکہ ہمارا مائنڈ جو ہے وہ بہت لمیٹیڈ ہے. ایک انسان کی جو لرننگ ہوتی ہے وہ اس کے انوائرمنٹ سے آتی ہے. تو اگر ہمارے انوائرمنٹ میں بکس نہ ہو، اگر ہماری انوائرمنٹ میں ڈفرینٹ پرسپیکٹیوز نہ ہو، چاہے وہ ڈیجیٹل ہو چاہے وہ بک ریڈنگ کا ہو، تو ایک انسان کی گروتھ کیسے ہوگی؟ اور وہ گروتھ ایسی گروتھ جو پازیٹیو نہ ہو. ایگزیکٹلی آپ کے کہنے کا مقصد ہے کہ جو نصابی سرگرمیاں ہیں، غیر نصابی سرگرمیوں کو اکٹھا کر کے ایک جو ہے وہ نصاب لایا جائے، یہ سلسلے میں جو ہے اقدامات کیے جائیں. تو جو بلوچستان میں محکمہ تعلیم ہے یا جو کتابیں بنائی جاتی ہیں بچوں کے لیے یا اس سے ہٹ کر جو ایف ایس سی لیول کی، تو ان میں آپ کیا سمجھتی ہیں کیا بہتری لائی جا سکتی ہے تاکہ جو اسٹوڈنٹس ہیں وہ کتب بینی کی طرف آ سکے، مائل ہو سکے؟ سب سے پہلے تو ہماری کتابوں میں جو ہے وہ رٹا لگانے کا ایک سسٹم ہے. ہمارے اسکول میں، ہمارے کالجز میں سب سے پہلے تو اس کو رٹا کلچر کو جو ہے اس کو ختم کرنے کی بہت زیادہ ضرورت ہے. کیونکہ وہ جب آپ رٹا لگانا شروع ہو جاتے ہو، جب آپ اس طرح کا کوئی اس طرح کی کوئی ایکٹیویٹی ہوتی ہے جس میں ایک سیٹ رولز ہوتے ہیں، تو وہ سیٹ رول جو ہے آپ کو جو آپ کی تھنکنگ ہوتی ہے اس کو لمٹ کر دیتی ہے. مطلب وہ تھنکنگ جو ہے وہ بہت دور دراز نہیں ہوتی، کہ مطلب آپ کو زیادہ چیزوں کا جو ہے وہ پتہ نہیں ہوتا ہے. تو اس وجہ سے چاہیے کہ نصاب میں یہ چیزیں شامل کرنی چاہیے جو لوگوں کو جو ہے اسٹوڈنٹس کو، اسپیشلی بچوں کو ایک چھوٹی عمر سے ہی ایک کریٹو تھنکنگ پہ جو ہے وہ مجبور کرے. تو میرے خیال میں نصاب میں ایسی چیزیں شامل کرنا بہت ضروری ہے. ایگزیکٹلی کریٹو تھنکنگ ہے وہ تو بچوں کے لیے بہت ضروری ہے، نہ صرف بچوں کے لیے بلکہ تمام جو یہاں پر ہمارے لینے والے شعبوں میں ان سب کے لیے کریٹو تھنکنگ ضروری ہے. ایک اور اپنے ویورز کے لیے ایک اور چیز بتائیں، چونکہ آج کا صرف ایک سیشن جو ہے وہ اوور ویو ہے. آئندہ سے مسیمہ جو ہے وہ ہفتے میں 1 دن یا 10 دن میں 1 دن ہمارے ساتھ ہمیں جوائن کریں گی، اور جو بھی بالکل، کتابیں ہوں گی اس کا جو ہے وہ خلاصہ ہمیں بتاتی رہیں گے. اس حوالے سے آپ کچھ کہنا چاہیں؟ انشاءاللہ مجھے لگتا ہے کہ ہمارے بلوچستان میں جو ہے، یا مطلب آپ کوئٹہ کو بھی صرف لے لیں تو یہاں پہ جو ہے لوگوں کو پتہ نہیں ہوتا کہ کن کتابوں کو پڑھنا چاہیے، کن کتابوں کو نہیں پڑھنا چاہیے. آئی تھنک سو کتابوں کا ایک خلاصہ دینا، اوور ویو دینا، کیونکہ اکثر آپ انٹرنیٹ پہ جاتے ہیں تو وہ انگلش میں ہوتا ہے. انگلش میں ہمارے ہاں لوگوں کی جو ہے وہ پرائمری زبان انگلش نہیں ہے. ہمارے ہاں بلوچی بولی جاتی ہے، پشتو بولی جاتی ہے، اردو سمجھی جاتی ہے. تو میرے خیال میں ان زبانوں میں جو ہے لوگوں کو سمجھانا یا کسی کتاب کا خلاصہ دینا جو ہے وہ بہت امپورٹنٹ اور اہم قدم ہے لوگوں کے لیے، کہ لوگ جو ہے اس چیز کو پڑھیں اور اس میں دلچسپی شو کریں. ایگزیکٹلی چونکہ ہمارے یہاں پر جو ہے وہ انگلش کا کلچر نہیں ہے، تو یہاں کی جو مقامی زبانیں ہیں ان میں جو ہے وہ جو لوگ ہیں ان کو سمجھانا ایک بڑا سا ایک فریضہ بھی ہم سمجھتے ہیں اپنا. اسی کے ساتھ ہی چونکہ آج مس سیما کا ایک ایسی عام سا ایک اوور ویو تھا کتابوں کے حوالے سے، مس سیما سے ہم اجازت چاہیں گے، اور اگلے ہفتے تک کے لیے مس سیما ہمیں جو ہے وہ کسی بھی کتاب کا جو ہے وہ خلاصہ اگلے جو ہمارا سیشن ہوگا، اگلا ویڈیو ہوگا، اس میں انشاءاللہ ہمیں بتائیں گے. مس سیما آپ کے وقت کا بہت شکریہ، آپ نے ہمیں اتنا وقت دیا. بلا شبہ آپ بھی اتنی مصروف رہتی ہیں. تھینک یو ویری مچ. اور اسی کے ساتھ اپنے ناظرین سے بھی اجازت چاہیں گے، ایک نئے موضوع کے ساتھ آپ کی خدمت میں دوبارہ سے حاضر ہوں گے. تب تک کے لیے اللہ نگہبان.